आई भैया यही नवरात्र के महीना में एगो माई के दरबार में जाके अब माई से गुहार कर तारी सुनील भैया, अनूप शुक्ला जी, कृष्णा बाबू कैसे कह तारी माई के मंदिर में जाके, माई हो के माई के ना बुझलू लचरिया, माई तू हऊ माई के बनवलू बझनिया, माई हो के माई के ना बुझलू लचरिया, माई तू माई के बनवलू बझनिया। माई हो के माई के ना बुझलू लचरिया, माई तू हऊ माई के बनवलू बझनिया। जय हो जय हो, गर्दा उड़ाता माई के दरबार में कृष्णा बाबू। मनवा करे सुर, जय हो जय हो, क्या बात है। नौ दिन पूजी माई तोहर चरनिया, सास ससुर पिया कहेला बझनिया। नौ दिन पूजी माई तोहर चरनिया, सास ससुर पिया कहेला बझनिया। अन्हराया कोरियन पे दया बरसावेलू, माई हो के माई के काहे रोवावेलू। अपने ही घर में बन के रहिले बखनिया, अपने ही घर में बन के रहिले बखनिया, सास ससुर पिया कहेला बझनिया। जय हो जय हो, एक कृष्णा बाबू। आवे वाली माई तोहर करी सेवकाई, राइटर कृष्णा और करेले पूजाई। आवे वाली माई तोहर करी सेवकाई, राइटर कृष्णा और करेले पूजाई। काहे माई माई के देहलू गजनिया, काहे माई के देहलू गजनिया, सास ससुर पिया कहेला बझनिया, सास ससुर पिया कहेला बझनिया।